आसिफ उठी। अकरम काथे आ? काथे आ अकरम? उठी। मेरे ख्याल में ये भाजी हुई है। बेवकूफ, मां केतिरो मेहनत करे इनखे आंदो आहे, तूं इनखे भॼण कीअं ॾिनो आहे? अरे तो क्या तेरो हिम्मत कीअं थियो जो तूं मूंखे हाणे थो? बेवकूफ, मुंहिंजो अंदर सड़े थो, तूं मुंहिंजो सॼो मेहनत ज़ाया कयो थी। मेहनत ज़ाया थियो या ना, तूं मूंखे हाणे छो थी? के छिता थे जा विड़ो था ज़मान बेवकूफ जे हथों अकरम भजी वियो, इन ख़ातिर इंसान विड़ा पियो। अरे बेवकूफ, कालू केतरो मेहनत कयो उनके वठी आ करम के, उनके कैद किया सिते के भजन की जे नो ओके न छड़ दूं। खैर खैर आदा, हलो मुझे पीछो कयूं।